ये रही अपना कारोबार, चंगा ही चंगा रे। बाप रे, जोहार संगवारी हो, आप मन पहली वीडियो में देखे हो कि जोक्कड़ कतिक सुग्घर ढंग से हंसाथे। अब आगे बारी कहानी के, तो आगे गब्बर सिंह हे, वो बहुत अत्याचार करथे, ओकर विरोध करथे, और बहुत अच्छा हे। कहानी ला देखे के प्रयास करहू। धन्यवाद। देख ले दादा, मोर बांटी धर ले, मुड़ी मारथे। अच्छा, तो मैं स्कूल नहीं गए रहे। मांग ना दादा, मोर बांटी धर लेगा। ये बाबूजी। काय रे? अरे मैं बांटी जीते हूँ बेटा। ये है बांटी जीते हैं। क्या बाबू? कौन बड़े रे? मैं बड़े हरों। दे दे बेटा, तोर पास दूसरा नहीं होगा। अरे तो मैं बांटी जीते हूँ बेटा। मांग ना गा। दे दे ना, जिसुत्ता, तोर पास दूसरा नहीं होगा, सोता। अरे रेंटा नहीं तो। देख ना दादा, रेंटा से रेंटा कैसे का? रेंटा धर कर। कसुता, कहाँ तोर मेरी मत? तो काबर कथे ते का? चलो घर चलो। मैं नहीं जाऊँ, भूख लगत मोला। भूख लगत हे? चल ना दादा, कोई कर दुकान में पार्ले जी बिस्कुट ले देबे का? ए दे दुकान। पार्ले जी खाबे? हाँ। ये बाबूजी। काय रे? अरे पार्ले जी नहीं खाना, वो सीधा लगथे। ये काला खा रहा है। अरे क्रेक जैक, क्रेक जैक। अरे क्रेक जैक लगथे, पागल नहीं हो जाएगा? वाह रे मेरे 40 वाले बेटे, एक क्रेक जैक कहा। क्या बाबू? यहाँ पे पार्ले जी कहा। हाँ, तो अरे, मोर बर 5 रुपये, 5 रुपये। 5 रुपये रे? अरे। थोड़ा मोर बर पार्ले जी लेबे का? ए बाबू, क्रेक जैक के लेबे। अरे, मोर मन के लेहूँ। पार्ले जी लेबे। अरे, एक के ठन लेबो। काला। काला लेबे बेटा। बाबा जी के चुल्लू। भैया। काय छोटे भाई? कैसे दाई हम मोला करा वहाँ बछरू। तोला बछरू कहाथे जी? अरे नवा जी बछरू। सुन ना भैया। हाँ, हाँ। दाई हर कर मोला बछरू कथे। हाँ। तो मुझे एक बात समझ में नहीं आई यार। का रे मोर छोटे भाई? जब दाई मोला बछरू कहाथे। हाँ। लगथे हमर ददा गोल्लर। अरे भगवान। ये सब भगला छेस का जी? इसी में मोर छोटे भाई जल्दी आ। अरे अपन के माँ बाप ला अइसे नहीं कहे मोर छोटे भाई। नहीं कहे भैया। अरे नहीं कहे जी। अपन के लइका ल बछरू भी नहीं बोलना चाहिए। अरे ये वैसन बात नहीं है बेटा। जब तुमन छोटे छोटे रहे ना गा, तुमन ला का हो पोटारे हो, तेकर सुरता इसते पर कहीं बड़े बेटा ते का। Hello, hello, hello. सोचत रहेंव वो नागपुर शहर कमाए खाए बर जातेंव। अच्छा। उहाँ ले कमा धमा के घर में दो पैसा भेजवातेंव। हाँ, हाँ। तो ये घर की स्थिति सुधर जतिस कहिके दादा। हाँ बेटा। दादा, हाँ। तो मोर वही नागपुर शहर जाए बर मोर बर कोई डहान ले 5000 के जुगाड़ कर देना दादा। अच्छा, बोलो 5000 रुपया होना। हाँ दादा। आज हमारे घर की गरीबी स्थिति देख के, हाँ। मैं नागपुर शहर कमाए बर चलूँ। एक आदमी कमा धमा के लाहूँ। हमारे घर परिवार चले सुधर जे कि बने कहा थे, बने कहा थे, बने कहा थे। वहाँ ठाकुर रणजीत सिंह राय के सब लोग कर्जे में पैसा दे थे, मोर 5000 मांग के ला दूंगा कहा। ओइसन बात हे ना सियान, हाँ। तो तुमन जल्दी जाओ, 30000 रुपया निकाल के ला लू। काबर ये लइका मन के मन भविष्य बनाना हे वो। मैं जाऊँ, हाँ। आई चलो बेटा, बोला। हल्ला बंद, हंसना बंद, मोबाइल बंद। मालूम नहीं मैं कौन हूँ। ठाकुर रणजीत सिंह के मुनीम, फोकट चंद चिंगम। अउ तुम्हारा काम कब आए हो पता है? कपड़ा बेचने का। ये क्या कपड़ा पहने? ऐसे कपड़ा नहीं पहनना चाहिए। कपड़ा मेरे पास जोरदार कपड़ा, आइटम वाले, फैशन वाले डिजाइन। पहले कपड़ा फिर खरीदो, ऐसा कपड़ा। छाटो, छाटो। अभी ठंड, ये देखो बरसाती के दिन है, ये जैकेट पहनना। और पुरुष। ये क्या चल रहा है? नाच गान चलत हे मालिक। ओ, नाच गान। नाच गान। कौन से खुशी में? ओ, अच्छा, ये देखिए अपना कारोबार चंगा ही चंगा रे। पूरा उधारी चलत। अच्छा, अगर तू ऐसा उधारी देते चलोगे तो हमारा कारोबार पूरा चौपट हो जाएगा मुनीम। नहीं देना है रे, नहीं देना है। अरे कोई नकदी का धंधा देखो रे, नकदी का रे। नकदी का धंधा? हाँ, मुनीम, हाँ रे। पार्लर दुकान खोलबो? क्या बोला? पार्लर के दुकान। क्या? क्या बोलता है वो? हमारे जैसे ठाकुर रणजीत सिंह अगर मुर्गी का धंधा करते चले गए तो हमारे नाम मिट्टी में मिल जाएगा बेटा। तो हम पूरे महाराष्ट्र को बर्बाद कर चुके हैं रे। अब पहुंच गए हैं छत्तीसगढ़ में। और हमने सुना है ना कि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं। क्यों नहीं ये कर्जा में पैसा देते जाए हाँ, मालिक। और इनसे डबल वसूली करते जाए। कैसा रहेगा आइडिया रे? जोरदार मालिक, जोरदार। जोरदार है ना? हाँ, मालिक। तो फिर कहाँ ढूंढो रे, ढूंढो रे। जल्दी देखो रे। चलो, लिखो, लिखो। तोर का नाम हे? मोर नाम हे गरीब दास। मोर नाम हे गरीब दास। बाप के नाम? अमीर दास। अमीर दास। दाई के नाम? दाई के मत लिखो जी, दाई के नाम मत लिखो। दाई के मत लिखो जी, दाई के नाम मत लिखो। कतिक लगही? मात्र 20,000 रुपया लगही मोला। मात्र 20,000 रुपया लगही। कब पटाबे? मैं पैसा बिल्कुल 2 महीना में पटा दूहूँ जी। मैं पैसा बिल्कुल 2 महीना में पटा दूहूँ। दस्तखत करो। मैं पढ़े नहीं जी, ये ठेंगवा वाले में भी नहीं पढ़े हूँ। मैं पढ़े नहीं हूँ जी, ठेंगवा वाले में। आगे ठेंगवा दिखाए। ये लगाओ। चपके खावे। तुम्हार कर होई। हाँ, मोर कर खावे। ये लगाओ, लगाओ, लगाओ। एक काम करो। बताओ। अंदर में मुनीम बैठे। मुनीम अंदर में बैठे। बोलबे जा, मालिक बुला रहा है। जल्दी जाओ। राम राम मुनीम जी, राम राम। अरे, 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 मुनीम। ये बूढ़ा कौन है रे? इसे पता नहीं है कौन मालिक और कौन नौकर। बोला समझ में समझ नहीं सके। कौन है फिर ये रे? कर्जा लेने वाला। ओ, कर्जा लेने वाला। तो फिर फंस गए मुर्गी अपने जाल में। कितना बोलता है रे? 20,000 मालिक। ओ, सिर्फ 20,000? 20,000। अरे 20,000 क्या रे मुनीम? मालिक। अरे उसे जितना चाहे उतना दे दो रे। ऊपर में टांगे भैया। कैसे कर? गिनत रहे दादा। गिनत रहे दादा। आह, कर्जा ले बर पैसा बिकता। तेरा जात से मैं बता। ले बताओ, बताओ। पैसा गिनने के पहले से चाटना पड़ता है। तब साठ बनाता है। ले गिनो, गिनो। अबे असली नो नकली। फुलाना नहीं है। ले गिनो। एक, दो, तीन। बहुत सिखाते हो। खतरा में चुपचाप नहीं सिखा। गिनती भुलवा दे। तीन, तीन, तीन। 15, 16, 17, 18, 19, 20। हो गया। राम राम मुनीम जी, राम राम, राम राम। कब पटाबे? मैं पैसा बिल्कुल 2 महीने पटा दूंगी। एक भी देरी नहीं होना चाहिए। बिल्कुल देरी नहीं होना। अगर देरी होगे तो जानत हस। नहीं जानो भाई। जैसने दे बर जानथस, वैसने ले बर। लेकिन उसके बदले में अपने मुट्ठी में, अपने कब्जे में क्या है रे? मालिक, गरीब दास के घर और खेत। ओ, पर्चा पट्टा अपने कब्जे में। ऐसा ही उधारी देते जाएंगे रे। हाँ, मालिक। और इस पूरे छत्तीसगढ़ को पूरा खोखला बनाएंगे। ये पैसा गन तो बेटा, गन तो रहती, पैसा कबो तो देखे नहीं रहे रे। तो बिना गने ला रहे इसका? अरे मोला गन नहीं आय बेटा, गन तो, गन तो, गन तो। हाँ, गन के हो गया। ये उल्टी के पैसा गन तो। खाए के। ये 20,000 हे बाबूजी। ये हरे लइका। हाँ, मैं नो हरों लइका। अरे, कहाँ हरस रे? ये पैसा बांट दे वो। हाँ। ये 5,000 दे दे, ये 10,000 दे दे, बाकी तेला मोला दे दे। 15,000। ये दे बेटा, 5,000 दे गा। हाँ दाई। ये दे बेटा, 10,000 दे। हाँ भाई। अब ये दे सियान घर के काम ते रखे रहू। हाँ। आज तुमन परदेस जाए बर जात हो बेटा। हाँ दाई। अपन रास्ता में आओ, अपन रास्ता में जाओ। बहुत खराब है बेटा हो। जाए बर जात बेटा हो। ए गरीब बाप अउ गरीब माता के गुजर कभू झन भुलाव बेटा हो। एक ठन बात अउ हे। अपन ख्याल रखो बेटा। हाँ भैया। देख मोर छोटे भाई, आज हमर बाबा बोलिस कि अपन रास्ता जाहू, अपन रास्ता आहू, कहिके मोर छोटे भाई। हाँ भैया। चल छोटे भाई, आज हम दोनों भाई, आज हमन ये गांव ला छोड़ के हमन आज शहर जाबो छोटे भाई। अरे मने। हाँ मालिक। हिसाब हुआ कि नहीं रे? हाँ, हिसाब करो मालिक, कोई पैसा पटाएच नहीं है। किसका नाम है फिर? देख न मालिक, ये गरीब दास घलो नहीं पटा है। गरीब दास का अभी तक बाकी है? हाँ, मालिक। फिर कितना दिन ज्यादा हो गया है रे? 15 दिन ज्यादा हो गया मालिक। ओ, 15 दिन ज्यादा हो गया है। हाँ, मालिक। तो फिर चल के देखना चाहिए रे गरीब दास के यहाँ। चलो मालिक। चलो रे, चलो रे। गरीब दास। अच्छा, यही मकान है। तो फिर आवाज लगाओ रे। हाँ, गरीब दास। कौन है दादा? वाह, राम राम मुनीम जी, राम राम, राम राम। राम राम। तुमन कैसे आहो? हमन रेंगत आन। मैं समझ गया मुनीम जी, समझ गया, समझ गया। काला समझ गए? तुम कर्जा वसूल करे बर आहो। कर्जा वसूल करे बर। का करबे मुनीम जी, कहे रे पैसा तुमन पटा दो कहिके। हाँ। लेकिन मोर कर पैसा के जुगाड़ हो नहीं पाते मोला। एक महीना का समय दे दे, कौन कहा रे मुनीम जी? एक महीना का समय मुनीम जी? हाँ मुनीम जी। कैसे कह रहे? कहे रे पैसा 2 महीना पटा दूं कहिके। एक दिन देरी नहीं होय। कहे रे, कहे रे। 15 दिन देरी हो गई। हाँ मुनीम जी। ऊपर से एक महीना का टाइम। अउ समय चाहिए भाई। मालिक से जानी पड़। ठाकुर घलो हे। जा। मैं जात हूँ दादा। राम राम ठाकुर जी, राम राम, राम राम। क्यों रे गरीब दास, हमारे पैसे का कोई ख्याल है कि नहीं रे? ख्याल है ठाकुर, लेकिन मोर करा पैसा नहीं ठाकुर, मोला एक महीना का समय दे तो बाबा। ओ, एक महीने का समय, ऊपर से 15 दिन ज्यादा हो गया है रे मुनीम। हाँ ठाकुर जी। देखो रे, अभी तक जमा नहीं कर रहे हो। ला बेटा, आज तो वसूली करने आया है रे। नहीं ठाकुर जी, मेरे पैसे नहीं ठाकुर जी। तुम कहे कहो ठाकुर जी, बोला समय दो ठाकुर जी। वसूली करने आया, बोला कि नहीं बोला? लाओ अपना 20 का डबल यानी 40,000। और फिर भाई, पैसा नहीं ठाकुर। मोला समय दो ठाकुर, मैं तुम्हारे पाँव पड़े ठाकुर। ला मेरा 40,000 है। नहीं ठाकुर। अरे नहीं है तो मैं क्या करूँ, हाँ? ठाकुर, ठाकुर, पैसा नहीं ठाकुर। क्या बोले थे हम? जैसा देना जानते हैं बेटा, वैसा लेना जानते हैं। ला फिर मेरा पैसा रे। अभी बहुत गलती है ठाकुर, मोला क्षमा करो ठाकुर। क्षमा कर दूं? ये क्षमा करने वाला ठाकुर रंजीत सिंह? ये औरत है कौन रे? पता लगाना पड़ही मालिक। जल्दी लगाओ पता रे। ए गरीब दास। काय मुनीम जी? औरत कौन है? मोर पत्नी मुनीम जी। मालिक। हाँ मुनीम। गरीब दास के पत्नी। ओ, यानी कि गरीब दास की बीवी है ना? मालिक, हाँ, मालिक। अरे जरा इसका घूंघट तो उठाकर देख लूं रे। मालिक, देखा है मालिक। कैसे दिखती है? अति सुंदर है। बड़ा खूबसूरत है मालिक। अरे जी तो चाहता है इसे अपना पटरानी बना लूं रे। काम में का देरी मालिक? हेलो, अरे ओ गरीब दास, हम तुम्हारा कर्जा माफ कर सकते हैं बेटा। मोर कर्जा माफ कर दो। अरे कर्जा माफ। कति दयालु सरकार है। अरे भगवान है, भगवान। भगवान है मोर पर भी। लेकिन एक शर्त है रे। का शर्त है ठाकुर जी? ये जो तुम्हारी पत्नी है ना, हाँ ठाकुर। उसे मेरे हाथों सौंपना होगा। अरे वो जान नहीं ठाकुर। ओ। वो पत्नी तुम्हारे हवाले कर। अच्छा, हवाले नहीं करोगे? हाँ ठाकुर, हाँ। वाह दाजी, वाह। वाह दाजी, आज तो तोर दुकानी के कतका घमंड हो गे दाजी। तोरे जैसा अभिमानी राजा रावण रहिस दाऊ जी। अरे, तो क्या हुआ? जेकर घर में सोन के क्षमा कर दे ठाकुर। क्या बोला? क्षमा करने वाला ये इंसान नहीं है रे। एक बार बोलता है, बार बार नहीं बोलता है। अरे पैसा नहीं ठाकुर, मोला क्षमा कर दे ठाकुर। नहीं है तो मैं क्या करूं? क्या बोला था, 2 महीना में जमा कर दूंगा। अभी पैसा नहीं है। हाँ, बहुत चिल्लाती है क्या रे? ठाकुर, मोला क्षमा। क्या? क्या बोला था? जान दे दूंगा, पत्नी नहीं दूंगा, लेकिन अपना जान लेने के लिए तो तैयार। बाबूजी के वीडियो देखे हो, मैं आशा करता हूँ कि वीडियो बहुत अच्छा रहिस हे, लेकिन फिर भी कमेंट करहू और बताहू कि वीडियो कैसे रहिस हे। काबर हमन जोन वीडियो डाले रहन, वो नाचा के हरे, और नाचा तो जानथो गांव विस्तार में होथे, जैसे भी रहे, लेकिन एक मनोरंजन के साधन है। धन्यवाद। बिल्कुल लाइक, सब्सक्राइब, शेयर करहू भाई।